हो तनी ताकल तनी ताकल तनी ताकल की लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल ए जी नवहन के लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल। नमस्कार दोस्तों, जैसा कि आप जानते हैं कि नेहा सिंह अपने दर्शकों के लिए या अपने व्यूअर्स के लिए या यूं कहे अपने चाहने वालों के लिए बहुत सारा गाना गाई है और गाती रहती है। तो वैसे ही ये जो गाना अभी सुने हैं वो हम पूरा सुनाएंगे आपको, लेकिन उससे पहले हम आपको बता दें नेहा सिंह अपने फैंस के लिए हर दिन कुछ ना कुछ एक्टिविटी करती रहती है। तो अभी जो है नेहा सिंह अपने फैंस के लिए ये गाना लेकर आई है जो कि बहुत ही अच्छा लग रहा है दर्शकों को। तो हमने सोचा है कि ये गाना आपको भी सुना दे। तो चलिए हम सुनाते हैं नेहा सिंह का ये गाना। उससे पहले दोस्तों हम आपसे कहना चाहते हैं हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले और प्यारा सा बेल बटन दबा दे ताकि मेरा हर वीडियो आप तक पहुंचता रहे। तो चलिए वीडियो को शुरू करते हैं और सुनाते हैं नेहा सिंह का ये गाना। हो तनी ताकल तनी ताकल तनी ताकल की लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल ए जी नवहन के लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल ए रोजगार लिखल बा, बेरोजगार लिखल बा, ए रोजगार लिखल बा, बेरोजगार लिखल बा, भर्ती बहाली के इंतजार लिखल बा। तनी ताकल ए साहेब नजर फेर दा। तनी ताकल ए साहेब नजर फेर दा। तनी ताकल बार झर गइल बा जियरा डर गइल बा, बार झर गइल बा जियरा डर गइल बा, हमर 30 ले 35 उमर भइल बा। तनी ताकल ए साहेब दया कर। तनी ताकल की लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल चाउर बिना तानी आलू छील तानी, चाउर बिना तानी आलू छील तानी, कहिया होई सेलेक्शन दिन गिना तानी। तनी ताकल ए मालिक दया कर। तनी ताकल ए जी नवहन के लीलरा पे का लिखल बा। तनी ताकल तिलक कहरू ना हमरा दुआर लिखल बा, तिलक कहरू ना हमरा दुआर लिखल बा, ए जी कोयला ले किस्मत हमार लिखल बा। तनी ताकल ए साहेब दया कर। तनी ताकल गोरखपुर जौनपुर आजमगढ़ देवरिया है, आरा है छपरा है बक्सर बलिया नगल, ए जी यूपी बिहार के बेगार लिखल बा। तनी ताकल ए मालिक दया कर। तनी सुन ल कि कनवा के ऊंच सुनेला। तनी सुन ल तनी ताकल तनी सुन ल तनी देख ल कि लीलरा पे